त गलिया पखाल हो जाला। एहो हंसलू त गलिया पखाल हो जाला। हंसलू त गाले बीच खाल हो जाला। देखी ओठा बाई लाल मन पगल हो जाला। देखी ओठा लाल लाल मन पगल हो जाला। हंसलू त गलिया पखाल हो जाला। हंसलू त गाले बीच खाल हो जाला। देखी ओठा बाई लाल मन पगल हो जाला। देखी ओठा लाल लाल मन पगल हो जाला। लाचा के ला कहमर जैसे लाचा के कमाल के लागत कि आइल बाड़ू शोरूम से निकाल के। लाचा के ला कहमर जैसे लाचा के कमाल के लागत कि आइल बाड़ू शोरूम से निकाल के। मारेलू जब अखिया बवाल हो जाला। मारेलू जब अखिया बवाल हो जाला। देखी ओठा लाल लाल मन पगल हो जाला। देखी ओठा बाई लाल मन पगल हो जाला। अंकिता डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो कैंपियरगंज गोरखपुर। मसीन जवानी ताहर महारा तूफान हो। लाइका भी देखे ले तो हो जले सयान हो। मसीन जवानी ताहर महारा तूफान हो। लाइका भी देखे ले तो हो जले सयान हो। कहेला राकेश दिवस महल आ गईल। कहेला राकेश दिवस महल आ गईल। देखी ओठा लाल लाल मन पगल हो जाला। देखी ओठा बाई लाल मन पगल हो जाला।